जी, आपकी छोरी कितने दिन पहले उड़ै गई थी, कितने दिन रही है उस घर में और क्यों गई उड़ै? जी, मेरी लड़की लॉकडाउन से 8-10 दिन पहले उनके साथ रहने लगी थी। फिर लॉकडाउन हो गया, स्कूटी इम्पाउंड होगी उसकी, फिर जाने नहीं मिली। फिर वो आड़ै घरां आ गई वो? फिर वो घरां आ गई स्कूटी इम्पाउंड होने के बाद। वो स्कूटी ना छुटवाण गई थी, ये भरण लग गए जब ये तो पीछे पाछे जो भी थे। हाँ, वो स्कूटी ना छुटवाण गई थी, वो छुटवा का भी घर आ गई थी। फिर दो एक दिन पाछे सर इस मैडम के मैसेज आ गए, अक भाई अपनी प्रैक्टिस की वीडियो भेजा करो, तो ग्राउंड खुल गए हैं। तो इसलिए वो फिर प्रैक्टिस करने जान लग गई। कितने दिन तक गई थी उड़ै? 10 एक दिन तक गई थी। हाँ जी। लॉकडाउन में भाई घर पै आ गई थी वा, उसके बाद फिर 10 एक दिन तक फिर वा उड़ै चली गई थी, प्रैक्टिस करनी थी। और चली तो के गई थी, विनाश काले विपरीत बुद्धि है, जो समय करोति बलाबलम, समय सबको बलवान और निर्बल बनावै भाई, आदमी की चौकसाई कोन्या चलती। यो भाई एक वीडियो मैंने यहाँ पे बनाई है। अच्छा, वा पहले कित रहा करती कि ये घर तै सीधी उड़ै गई थी? नहीं जी, वा 2 महीने सारे शीला बाईपास पे रहा करती। एक रूम पे चार पांच लड़की रहा करती। सामने एक पीजी थी लड़कों की, तो उस तै ये अक मम्मी सामने पीजी है भाई, गैलरी में खड़े हुआ तो थोड़ा अच्छा नहीं लगता। हाँ, छोरे सारे खड़े होंगे उड़ै। इसलिए वो न्यू दूसरे रूम पर चली गई थी। तो भाई, पहले और कितै रहा करती, लेकिन भोई जब बुलावै है तो न्यूए बुलावै भाई, चौकसाई तै रहो। और इससे ज़्यादा जानकारी तो भाई मैं के दे सकूँ, जब एक माँ जिसकी बेटी जेल में है, इनके हिसाब से या उस छोरी के हिसाब से न्यू कह भाई मैं तो इन्वॉल्व भी नहीं थी, और उसकी बेटी आज जेल में भी है, लेकिन आज फिर भी माँ न्यूए कहवै है भाई, उस जो भाई फौजी भाई एक्सपायर होया है, उसकी माँ नै बड़े लाड प्यार तै पाळा होगा, इतना बड़ा ठाडा करया होगा, खुआ खुआ के नौकरी लवाया होगा, पढ़ाया लिखाया होगा, उसनै इंसाफ मिलो, या एक माँ की अरदास है। और अगर छोरी गलत है तो भाई कार्रवाई हो, अगर गलत नहीं है तो थोड़ा सा जल्दी प्रशासन कार्रवाई करे भाई। और लेकिन मैं, मेरे जो देखण वाले भाई हैं, या वीडियो शेयर इसलिए कर दियो कि मार्केट में अफवाहें थोड़ी सी ना फैलावें भाई, क्योंकि आपके एक कमेंट से पूरे परिवार की इज्जत उछलै है भाई। आपके एक कमेंट से गलत मैसेज एक आदमी के धोरै जावैगा, 100 धोरै फैलावैगा और 100 हज़ारां धोरै फैलावेंगे। अगर कोई गलत नहीं होगा और उन्हें हम गलत साबित कर देंगे, तो माँ बाप का भी जीना औखा है, छोर बाळकां का भी जीना औखा है। आगे आगे जो माँ बाप अपने बाळकां नै पढ़ाण खातर बाहर भेजण की तैयारी में भी हैं, उनका भी दिल टूटै है और उधर से बच्चे की भी भाई उम्मीद टूटै है कि भाई हम बाळकां नै क्यूकर भेजां। घणी ए बात है, घणी सोच। कंडीशन भी इसी कोन्या के हमने तो अपना कति भूखे मर कर छोरी उड़ै छोड़ राखी थी। जमा वा बच्चा अपना खाणा छोड़ कर उस ताईं द्यां थे। अच्छा, आपकी छोरी नै बताया हो, वो जो फौजी था, कितनी ऊंची तै वो फांसी खा रहा था, या कितना, कुकर के सीन देख्या उसने, देख्या तो होगा? उसने सर, उसने जी देख्या था सीन। वो ये कह रही थी, नीचे बेड के साथ में पैर लग रहे थे और खिड़की का बीच का सर लग रहा था और खिड़की है उसके ऊपर परणा बंध रहा था। जो करीब मान लो या दीवार है, हाँ। इस दीवार पे कुकर था वो? आपने तो देख, उस छोरी ने तो देखा ही, वो बताया होगा। मन्ने नहीं देखा। हाँ, उस छोरी ने तो बताया ही होगा। उस छोरी ने बताया जी, ये ऐसे यहाँ बेड घल रहा था और ये ऐसे था जी वो। अच्छा। हाँ। उसका पाछा भी धरती में टिक रहा था, मतलब? हाँ जी, टिक रहा था जी, ऐसे बैठा था वो और ऐसे था। और ऊपर परणे तै फांसी ऊपर ना, परणा लटक रहा था जी। कई बार भाई हम न्यू कहा करां भाई, हांसी में फांसी हो जाया करै। उस कहे भाई मजाक भी हो रहा हो यो, लेकिन जब किसे परिवार तै छोरा चला जावै है ना, मजाक शब्द कहना भी गलत हुआ है। कई बार हम घर में हुआं हां, मैं मेरे बाळकां का एग्जाम्पल दूँ भाई थारे तै। मैं, मेरी बहू नीचे थे, हम बाळक ऊपर खेलें थे, चुन्नी के लबेड़े दे रहे थे, खेलांगे, खेलांगे। एक चुन्नी उसने गेट के गांठ मार राखी, न्यू गले में लपेट रखा, दूसरा मेरा छोरा खींचै था। मैं ऊपर ऊँ आ गया, देख्या तो बड़ा छोरा तो गले में लपेट रहा, छोटा उसने खींचण लाग रहा। दोनों आके मन्ने जूत मारे भाई। मैं के कह दूं, अगर वा घटना उड़ै घट जांदी, मैं के कहंदा भाई उड़ै, भाई दुश्मनी थी उसकी, हमने मारा हो, के बात होंदी। तो अभी तो रिपोर्ट आनी बाकी है भाई, जो डॉक्टरी रिपोर्ट है, महीना, 1.5 महीना, 2 महीना, जितना भी टाइम लगेगा भाई, आओगी रिपोर्ट। और क्या कहूँ भाई, तो भाई अगर कहीं और से कोई जानकारी मिलेगी तो भाई ज़रूर देवांगे। लेकिन मैं सिर्फ मेरे मित्रां से, मेरे भाइयों से यूँ ही कहूँगा भाई, अफवाहें ना फैलाओ। अगर आपने ज्ञान है तो उस बारे में जानकारी दे दो, अगर ज्ञान नहीं है तो यार मौन रहें तो ही अच्छा है। चुपचाप बैठे रहो भाई, देखते रहो यो सीन क्यों लग रहा है। सपोर्ट करो फौजी भाई ने, लेकिन दूसरे को अगर हमने पता ही नहीं कैसा है और उसको हम गलत कहां तो यार माँ बाप है, माँ बाप का तो कोई दोष नहीं है। धन्यवाद भाई, जय हिंद।